presented by Kranti Music. बुझिए जाने गुंडा फेसबुक के हई हमको पाले कुछ के मारे घर में घुस के हई हमको पाले कुछ के मारे घर में घुस के के बुझिए जाने गुंडा फेसबुक के रे गुंडा फेसबुक के हई हमको पाले कुछ के मारे घर में घुस के हई हमको पाले कुछ के मारे घर में घुस के बुझिए जाने गुंडा फेसबुक के रे गुंडा फेसबुक के हई हमको पाले कुछ के मारे घर में घुस के हई हमको पाले कुछ के मारे घर में घुस के जिला गोपालगंज ह।